ए विशाल बबुआ विशाल बाबू। हाँ तनी एक लोटा पानी ले तो मुंह धोले ले बानी। ले आओ तनी। ले वो सर दे। धर द बड़ा देरी कर देला है जा। ए नीतीश नीतीश वो काहे रे मोर का कइली साला सुनता एकदम तनिको सलामे नहीं सुनत लइके ओइसे ना सुनी हमारे बुझा गुल न वाली चिलैला पहिले लइका सुनता काहे रे काना में लकड़ पेच लगइले बड़े साला तोरा भर सकनु नहीं के सुनात रे का भइला कई जवान लइका लाते से पिटाइला का कहत रे काहे लइका लाते से पिटाइला रे साला धान नु गिरल बा सब खेत में जाके देखले हा कान में लकड़ पेच लगा के सुतल बड़े मारम दूध तबाड़ा जाके देख न तो धान कोई हाली चिलैला हमारा सब सुनाई देता हमारे लगे तो कहवा नु कि बूढ़ बाप के जवान बेटा मारता हो ही खा तड़ा पसेरी से हग तड़ा ढेरी से आ दूर न रहब मेहरी से त का पता चली कि के का कहल बात के बताइए ना मुहाला जनाइए ना देवता हवलात के मनबा ना बात से साला मैं धान डूबता रे सरत अनु वही में धान अरे खुमारा चल के देख ले ओके रोवा रहे थोड़ा सा साइड होके हम जाते कहाँ जाता न कहाँ से कटबा दांते से मुहनिया कटबा इधर बैसाखी आ जाके मरिए हच दे आ मुहानी कटिए कच दे जो अरे मोबाइलियो के आगे दुनिया बा मोबाइलिया में मत देखो आ हो ही और ये अरे साला तो तोरा यही जे होगे के जगह लोकल है हाँ खाद बनावा तड़ा ही जा लुका तड़ा हाँ बे मर्द जोर से लगा रहा तो तोरा जोर से लागो रहे तो मतरिये के पलंगिया पर जाके हक देला तो हेजा का करते आगु ले होगे बेटा बोतल उठाव आरी से आ तो पहले पछाड़ी के न तो ये कोई ये छोड़ा न तोरा मतारी के सब पकाने काट दी अरे हमार मुहावा में काट ना दे बुझाते न खौ कहाँ काटे के बा मोबाइलिये में ना न पूछो कि माई के देखी कि मौसी के रील तो भगावे लागेल हैं ओहो मर्द तारा बताए में दिक्कत बा अरे साला वो जे काट दे एक भोरे से ते माथा खा के धोले बड़े काम के ना काज के दुश्मन अनाज के भरल बनल सही हाँ तो हेमे पानी न खोवा जाते रुको हम आके देखो तनी हमारा तो बुझा तो बीछे के पड़ी तो बीच का करत रह अरे साला हमारा एजे से बुझा गुल कि तोर भविष्य का तना बा तो हम क्या करी हेमे मुहानी ते कैसे उल्टा कटल बड़े पानी हे में ज्यादा बा पानी हे में करे की बा तो हई हेने से खाल चाही सुधार ना जो हैं काहे रे धर अपन पर खास समझा तुम चलो घर हूँ तारा के काड़ा में बही चलो चलो है बेटा
अगर हमनी के वीडियो अच्छा लागल हुई तो लाइक कमेंट शेयर जरूर करम। कमेंट आवत नहीं के, कमेंट दबा के करे के बा, शेयर बहुत करे के बा, लाइक करे के बा। का हो करे के बा नु? चैनल के सब्सक्राइब करे के नहीं भूले के। हाँ शेयर जरूर करे के बा।